रे सत की बांधी। हे रे मिले लक्ष्मी। मिले लक्ष्मी। कोई मत ना छोड़ो सत नै। ए रे इंसानां पे हो, ए रे इंसानां पे करा दिए जाणे के के काम भगत नै। सत की बांधी मिले लक्ष्मी, मत ना छोड़ो सत नै। इंसानां पे करा दिए जाणे के के काम भगत नै। सत की बांधी मिले लक्ष्मी, मत ना छोड़ो सत नै। हाँ। और जी, ये एक संदेश समझो या सम्मान समझो। मुकेश फौजी संगीत पार्टी को धन्यवाद। और बेहतरीन प्रोग्राम से खुश होकर सूबेदार करणीराम धतरवाल जी ने 1100 रुपए से पार्टी का मान सम्मान किया जी। और 1100 रुपए से पिछली बार भी इन्होंने मेरा मान सम्मान किया था जी। एक बार इनके लिए जोरदार तालियां चाहूंगा जी मैं। आगे चलिए जी निशान। आइए, सबसे पहले पहली कली में नल राजा का जिक्रा किया है कि उस नल राजा ने सत के कारण कौन कौन सी परेशानियों का सामना करना पड़ा था। जरा सुनिए पहली कली। हाँ। रे एक बखत में नल राजा की खिल री थी फुलवारी। एक बखत में पासे बण के नल की हवा बिगाड़ी। एक बखत में दमयंती के चाले करमें अगाड़ी। फिर एक बखत में इसी रसवादी बण में काटी साड़ी। एक बखत में बण में काटी साड़ी। समय करा दे, समय करा दे, नर के कर ले, इसी बणा दे गत नै। सत की बांधी मिले लक्ष्मी, मत ना छोड़ो सत नै। दूसरे नंबर पर जिक्र किया है राजा हरिश्चंद्र का कि राजा हरिश्चंद्र ने सत के कारण तीनों प्राणी बेच दिए थे, सिर्फ सत के कारण। जरा सुनिएगा, उनका भी जिक्र किया है। क्या? हाँ। एक बखत में हरिश्चंद्र की सुणियो अमर कहानी। एक बखत में लई परीक्षा, बोल्या सत की बाणी। एक बखत में तीनों बिक गए, लड़का राजा राणी। अरे एक बखत में भंगी के घर भरणा पड़ गया पाणी। एक बखत में भंगी के घर भरणा पड़ गया पाणी। आंसू गेल्या, हो, आंसू गेल्या टूक घूंट ले, इसी बणा दे सत नै। सत की बांधी मिले लक्ष्मी, मत ना छोड़ो सत नै। उस रांझे पाली का कि उसने भी हीर तै बहुत प्यार करा था, लेकिन बताते कि हीर ने धोखा कर दिया, लेकिन हीर ने धोखा भी नहीं किया था। आइए, तीसरी बात में क्या लिखा है? एक बखत में पाली लाग्या सिर पे चिर होया था। एक बखत में जंगशाला में रांझा पीर होया था। एक बखत में घुड़शाला में रांझा पीर होया था। एक बखत में काणे गेल्या साजा सिर होया था। एक बखत में काणा सिर होया था। मन के महल, मन के महल टले हुए ढह ज्या, तले गिरा दे छत ने। सत की बांधी मेरा लक्ष्मी, मत ना तोड़ो सत ने। आइए, रागणी की अंतिम कली है। जाट मेहर सिंह जी ने बताया है कि एक समय तो ऐसा आता है जब इंसान के पास बहुत सारे पैसे होते हैं, एक समय ऐसा आता है कि एक एक रोटी खाने के भी लाले आ जाते हैं। और थोड़ा सा गायक कलाकारों का भी जिक्र किया है, जरा सुनिएगा क्या लिखा है। हाँ। एक बखत में पड़े कमाणा, एक में पड़े जखोणा। एक बखत में पड़े जागणा, एक में पड़े जसोणा। एक बखत में पड़े गावणा, एक में पड़े जरोणा। अर एक बखत में मिली रे बरोली, एक में मिला बरोणा। एक बखत में मिले बोरला, एक में मिल जा बरोला। कह मेहर सिंह, हो कह मेहर सिंह, बखत लिकड़ जा, फेर पड़ पड़ रोया घाट ने। सत की बांधी मिले लक्ष्मी, मत ना तोड़ो सत ने। सत की बांधी मिले लक्ष्मी, मत ना छोड़ो सत ने।